जोहार छत्तीसगढ़। जम्मो छत्तीसगढ़िया मन जानत हव कि लगातार भाजपा सरकार में भी और कांग्रेस सरकार में भी ये हसदेव जंगल के कटाई करे जावत हे, जेकर विरोध प्रदर्शन लगातार आदिवासी समाज और पूरा छत्तीसगढ़िया समाज करत हे, ओकर बावजूद भी ये सरकार चेतत नहीं है। आओ, जम्मो झन ये सरकार ला चेताबोन अउ हमर आने वाली पीढ़ी ला जगाबोन कि ये हसदेव जंगल के कटाई हमर छत्तीसगढ़िया मन के विनाश के कारण बनत हे। 10 तारीख, 10 मार्च 2024 दिन इतवार के महादेव घाट ले विधानसभा तक एक मानव श्रृंखला बना के जन आंदोलन में सबला भागीदारी करना है। जम्मो छत्तीसगढ़िया समाज से बारंबार निवेदन करत हों कि आप आने वाले पीढ़ी बर ये हसदेव ला बचा लो। ये सांस नहीं रही तो हमर जीवन नहीं रही, और हमर जीवन नहीं रही तो हमर छत्तीसगढ़ नहीं रही। और जेन छत्तीसगढ़ राज्य मन बर पुरखा मन हमर सपना देखे रहिस हे, वो राज्य अभी तक निर्मित नहीं होए हे। वो राज्य ला बनाए बर लगातार छत्तीसगढ़िया क्रांति सेना लड़ाई लड़त हे। आपो मन हमर संग देव। जोहार छत्तीसगढ़, जय छत्तीसगढ़ महतारी।